वसुधैव कुटुंब रूपी परिवार वर्ग को मोर नमस्कार। बहु लोक छिंक को शुभ एवं अशुभ बोली मानती। आज आमे सेही छिंकरू शुभ अशुभ विषय जानिबा। यही संपूर्ण तथ्य आपण स्वप्न एवं शकुन ग्रंथरू पाई परिबे। छिंक हेउची मनुष्यर गोटिए प्रकार अंगीय धर्म। छिंकुथिबा व्यक्ति जदि कौनसी रोग कारणरू छिंकु थाए तेबे एहाकू फलादेश रे ग्रहण कराजिबो नाही। सेतेबेले एहार महत्व थाए जेतेबेले किछि ठंडा सर्दी आदि न थाई मध्य अचानक आसी थाए एहाकू धर्तव्य करा जाए। तेबे सर्वप्रथमे जदि गमन समय रे सामना रे केही छिंकी थाए तेबे ताहा अशुभ। एक रु अधिक छिंक आसिले शुभ संकेत होइथाए। बाम पटे जदि केही छिंकी थाए तेबे शुभ संकेत। जदि जीवा समय रे बिलेई छिंकी थाए तेबे यह अशुभ संकेत। कौनसी वस्तु किनिबा समय रे छिंक आसिले यह अशुभ संकेत। कौनसी धार्मिक कार्य अनुष्ठान इत्यादि आरंभ रे छिंकिबा बा छिंक शुभिबा यह अशुभ होता है। व्यापार आरंभ समय रे किंबा गृह प्रवेश समय रे छिंक अशुभ अटे। औषध नेबा समय रे छिंकिले शुभप्रद होता है। यार प्रतिकार पाई छिंक शुणिबा बा निजे छिंकिबार किछि समय परे कार्य आरंभ कले समस्या बहु स्थान रे टली जाए किंबा इष्ट देवता को मध्य उपासना करि परिबे। एही भली भाबरे छिंकरू आपण माने शुभ एवं अशुभ को विचार करि परिबे। तेबे आशा करूछि आपण मानकु वीडियोटी भल लागिथिबो। जदि भल लागि थाए लाइक शेयर एवं सब्सक्राइब करंतु। तेणु आजि पई एतिक। धन्यवाद। नमो नमः।